इते अवांखे ॿुधायूं त मादरे जमहूरियत बेगम नुसरत भुट्टो जी 12वीं वरसी अॼु मल्हाई वेंदी। सिंध समेत मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में पीपल्स पार्टी पारां तक़रीबूं कोठाई वेंदियूं। गढ़ी ख़ुदा बख़्श भुट्टो में मादरे जमहूरियत जी मज़ार ते हाज़िरियूं भरे खेसि भेटा पेश कई वेंदी। अहम ख़बर खां अवांखे आगाह कयूं पिया। मादरे जमहूरियत बेगम नुसरत भुट्टो जी 12वीं वरसी अॼु मल्हाई पई वञे। सिंध समेत मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में पीपल्स पार्टी पारां तक़रीबूं कोठायूं वेंदियूं, जॾहिं त गढ़ी ख़ुदा बख़्श भुट्टो में मादरे जमहूरियत जी मज़ार ते हाज़िरियूं भरे खेसि भेटा पेश कई वेंदी। हिकु भेरो ॿीहर अवांखे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे, मादरे जमहूरियत बेगम नुसरत भुट्टो जी अॼु 12वीं वरसी मल्हाई वेंदी। सिंध समेत मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में पीपल्स पार्टी पारां तक़रीबूं कोठायूं वेंदियूं। गढ़ी ख़ुदा बख़्श भुट्टो में मादरे जमहूरियत जी मज़ार ते हाज़िरियूं भरे खेसि भेटा पेश कई वेंदी। मादरे जमहूरियत बेगम नुसरत भुट्टो जी 12वीं वरसी अॼु मल्हाई वेंदी। अपडेट कयूं पिया नासिन अवांखे। सिंध समेत मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में पीपल्स पार्टी पारां तक़रीबूं कोठायूं वेंदियूं।